एगे तोहरो गे भाग के कोढ़िया फूट एगे हे, तोरा भाई के कोढ़िया नहीं हेतौ। अगे तोरा भाई के कोढ़िया नहीं फूटतो, तू हमरा भाई के कहै छी कोढ़िया हेतौ। आब नीक गप कहबो तो कभी तोरा भाग के नहीं हेतौ। एगे पोपीपुर में घेलोगे राम आगे रानी माँ तोरा के बाप कोरिया फूट गेलो रे। हे रे, आ तोरो कोढ़िया भए हे, गेलौ। हे। तू किया कहै छी रे? तू ई छोड़ी दुनटा मिल के कहै छै कोढ़िया भए गेलै। उ की कहे रो कान में? कान में निके बात कहलकै, कहलकै हम नहि ने कहै छियौ। ओकरा आदत खराब छै ने। एगे रानी हाँ, सही कहै छियौ। तू की सही बोलबी? तू तऽ भरि दिन के झूठे बोलै छी। अगे रानी माँ एगे हे, पहले सुन। एगे तोरा के भाग पिल्लू फैर गेलोगे। एगे तोरे पिल्लू फरि जेतौ। हमरा फरतौ? हमरा भाय के फरतै? तू कतऽ देखली हमरा भाय के गे? आबि गेलो पिपर गाछी लग चुचार में। हे गे नागरी के लोग के सुनातौ, हंस दुस के मरतौ सौलाखी के। नाही बोली है गे एहन के बात बचाना। कुबोली बोले छै सोलखी आचुरे दे दे बिना मांगे बोलाला बोलला डोलारी गे तू गे बोली तू बोल। हे गे, हाँ। तू जानै छी जे हमर भैया केहन छै? केहन छोगे? हे गे हमरो जे भैया के सौलाखिया, पोपपुर के राजा के छियै। जय राजा की जय। नाम छियै गे ज्योति के भक्त भक्तराज। सुनै छियै ने, एकर भैया राजा छै। एगे आउ रानी बन के आबै छौ। हे गे, हाँ। तोरा कते हमर भैया मिललो जे तेहन बात बोलै छी? एगे नहीं विश्वास है छौ तो चल तू कहीं देर मकान में रहिए। तोहर भाई पिपर गाछी लोग आबि गेल। तोरा भैया हमर रास्ता में मिललो रहे? हे गे, ओतऽ नहि रहो पिप्पा पुल, खाली अथी की जे लोहा के पुल रहे, अब जे रास्ता मिललो रहे। कहूँ रही संगे में। ओतै छौ। एगे धार में पानि पिए छौ। हे गे, हमर भाई भैंस छै गे। आ ओहने गति छौ। आ नहि होइ छौ विश्वास तऽ तू कनि देर चल, देखी भैया आबै छै कि नहि। ठीके छै, हम देखै छी कि भैया कखनी आबै छै। चल। आगे चलिए में देलकै ने रानिया अपना गे माँ हलिया के चाल लई, चाल देलकै गे रंगत गे माँ महाल। चलिए मैं मिलिया सलाखी। ए महावीर जी, आवड़ी बड़ा चंचल छ। अबरी लागे छै महावीर जी केला मिठाई खा के ले। खेलो कि ना? ए महावीर जी, सब नाच नचाए राम गोसाई, नाच जब होई जगमाई। ए महावीर जी, आज ज्योति के देखियो केंडली के रास्ता छोड़ देलकै आ आ चल देलकै चंपापुर बहिन के दुआर। आ आय न ते आ आ ज्योति के बहिन छे सोहदरी आ आ चल गेलै चंपापुर ते आ जेते बहिन वाला बात छे, कहते हो भैया कानते खींचते 6 महीना बीमे जेते आ 6 महीना रह गेलै त हमर असत भए जेबै ज्योति के। सत भए जेतै। ऐसा ओकरा सत नहीं हुए देबै। हाँ महावीर जी। हाँ हे हो बाबा। हाँ यो। बहुत तकनी से बम के चमके पर छौ। अच्छा। बाबा। हाँ। एतऽ देखियो ककरो मुंह फुलल छै, एकरे टा मुंह फुलल या। बता दिया। हे बता का मुंह फुले के ना मान्यता के छौ। ए मास्टर साहब। हाँ। ई जना बेदरा में छ ने। हाँ। अहिना महावीर जी बड़ी चंचल रहे। त अभी कहाँ जवान भए गेलै, अभियो तऽ बेदरे छै। अभी तोरे ही आ रहल छ डायरेक्ट। हाँ। ई रहे ना। हाँ। सूरज भगवान न उगे छ। हाँ। ई महावीर जी सोचलकै कि हाय रे बा, एते बढ़िया लाल फल एते टा के मेघ में केना आकाश में उगल छै। ई सोचलकै गेलै झटाक से न गिल ललका। हाँ। झटाक से गिल के आबि के घर में- बाबा। हाँ, हाँ। तोरो पर चलबे लागै छै गद्दा। से की करबो, एहिना चलबै छै। जब सूरज भगवान के गिल गेलै हाँ। तऽ पूरा दुनिया में अंधेरा कायम भए गेलै। हाँ। अंधेरा जब भए गेलै अच्छा। तऽ कोई बाल बच्चा अपना माय के माय खोजै छै ने खोजै छै कि अंधेरा भए गेलै, हमर हनुमान कते चलि गेलै। अच्छा। अंजनी माता हनुमान जी के खोजै लए चलि देलकै आ जब खोजै लए चलि देलकै अच्छा। तऽ सूरज भगवान के गिल के जाके कोठी गली में नुका गेलै। ओ। अब माता अंजनी के जो मेरे प्यारे हनुमान, मेरे प्यारे हनुमान कहाँ हो तुम? आ जब हनुमान जी सुनलकै माता जी के आवाज तोर कोठी गली में करे आ नुका गेलै। आ जब देखलकै ए हो बाबा केना करे रे? अच्छा पहले कह दे ना तब कहब। हाँ। आ जब माता अंजनी एकरा से हाथ पकड़ के निकाललकै, ई से हम हम करे रहे। हाँ। सूरज भगवान जाके मुंह से उगि गेलै, पूरा दुनिया में रोशनी भए गेलै। ए जे रोशनी आबे रहा। हाँ, रोशनी जे आबे रहा तऽ वही दिन से कर मुंह से हाँ। अच्छा ठीक है रे बाबा, चलो चलो लेट भए जाए। महावीर जी। ओहो। आई एक बात जानै छियै? हाँ। हाथ में एक उंगली, एक रंग उंगली नहीं छै। अच्छा। अरे दुनिया में तें सब बाबा तोहर सब दाढ़ी एक रंग नहीं छौ। एक रंग नहीं छै, सही अच्छा। बात कहला। हाँ। एहिमे कोई दुखियो छै, कोई सुखियो छै आ कोई आराम से खा के पलंग पर सुतल है तऽ कते भने चिकरै छै, ओ सब कथिल जेबही रे। अच्छा चलियो चलो लेट भए जाए। चलियो। हाँ। आ जकरा जे विधि राखते भगवान अच्छा। आ ओहि विधि ओकरा रहे पड़तै। जय विधि राखे प्रभु वह विधि रहे। हाँ। ओहो। चलू महावीर जी। ओहो। सीताराम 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 कहिए, सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम वही विधि रहिए, जही विधि राखे राम वही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए, जही विधि राखे प्रभु तही विधि रहिए। छाती चीर के हनुमान ने, छाती चीर के हनुमान ने दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे है राम, मेरे मन में बसे है राम। क्या बात है, मन में बसे जही विधि राखे राम तही विधि रहिए। जही विधि राखे राम तही विधि रहिए। जही विधि राखे राम वही विधि आहा। महावीर जी, या छै जमैट के दुआ है। अतः से एकदम चलू केना अतनो दूर से जानै छियै। सीताराम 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 अच्छा सीताराम। बाबा, हाँ दैया। ई बेदरा के कतऽ ला के घूमै छियै? बाबा। हाँ दैया। कोन नाम छियै? आम तो हम नहीं छे दैया। कहै जे हे छै। दैया, तोरा आर के बियाह शादी नहीं भेल छ, महात्मा बाबा से दूरे रह। ई बेदरा। बेदरा किया ला घूमै छी? हमें दैया ने ओहिना बाबा जी सबके देखे लेलिए लोग से। गे रे नुनू, देखे लेलिए रे। महात्मा बाबा। हाँ दैया। अच्छा, ई दाढ़ी गछल यऽ? हे दैया, हे दाढ़ी से कनी हट के बात करो तोरा आर ए, दाढ़ी के मुंडन हेतै। यो महावीर जी, बाप रे बाप, एको इज्जत नहीं छोड़त, सब बर्बाद क्या दे दी दैया सब। आय जो, आय जो बाबा हनुमान जी रहते तोर दाढ़ी पकड़ के उखाड़िए लेते। उखाड़िए लेती। सही कला मास्टर साहब। हे दैया। पहले वो बंदर के पकड़ो। ए महावीर जी, केना भान छे? ठीक छे ना? आब दैया, कोई बात नहीं छे। महात्मा बाबा। हाँ दैया। उ ने आँखि काले छौ, ओकरा पकड़ो ने। दैया, एकरा हम की पकड़ सकबे? प्रभु श्री राम जी एकरा नहीं पकड़ सकले। एहन सेवा मांग लेलकै, जानै छियै? राज दरबार में सब सेवा मांग लेलकै तो हनुमान जी सोचले कि बाप रे बाप, हमरा कोनो मौके न मिलले श्री राम जी के। कल के प्रभु श्री राम जी मेरे स्वामी, मुझे एक मौका दे दीजिए, एक सेवा दे दीजिए। कल के ऐसा कौन सा सेवा है हनुमान, तुम मांगो? कल के प्रभु जी, आप जब हाफी लीजिएगा तो मैं चुटकी बजाऊंगा। तो श्री राम जी करते सेवा लाल के अगर आदेश डाल के जब सीता माता पहुंचल सिंह दरबार में, लाली से पलंग पर से बैठल रहे, हनुमान जी अपन सेवा में लागल रहे। हाफी ले प्रभु श्री राम जी तो चुटकी बजा दे। वही समय में अगर सीता माता कहे छे, तुम इधर से जाओ हनुमान, अभी सोने का टाइम है। कल के मेरा प्रभु श्री राम जी का आदेश है, जब मेरे प्रभु श्री राम जी जब हाफी लेगा तो मैं चुटकी बजाऊंगा। सीता माता करा जबरदस्ती निकल के भेज दिल। कल का अच्छा, जब प्रभु श्री राम जी का हाफी लेता, आप तो ओकर कोई मंत्र तो जाने नहीं रहे। हनुमान जी जाने रहे, एकदम भक्ति में लिंग रहे जाकर। जब जाकर ऋषि मुनि जाकर जे कुल श्री राम जी के गुरु रहे, जाकर के हनुमान को बुला के लाओ, वही जान सकता है। हनुमान जी ले चुटकी बजल के प्रभु श्री राम जी हाफी लाल के। तो प्रेम चलिए सियापति रामचंद्र भगवान की, प्रेम चलिए श्री देव दाता धर्मराज की। हाँ दैया, बोलो। अच्छा बाबा। अच्छा। अहाँ जे ओहि धार लग पुल्ला लग मिलिए रहे ने रिया? हाँ दैया। अया घरो पे लिए मेहमानी एलिया? नहीं, कालिया ना घरे पर जाकर हाथ हाथ देख देवे दैया। आब बैठो बाबा। अच्छा हे दैया, तू घर में अकेले छकी? ना, एगो रानी माछ। रानी माछ? हाँ। आ रानियों माँ के बोला के ले आबो हमरा, लेकिन बैठे के सिंहासन दा। ए बते छै पीछा तो बिछेते वह। बैठिए बाबा। ओ महावीर जी, आसन ग्रहण करू। जय श्री राम। बाबा। हाँ दैया। देख दियो हाथ। हे दैया तनी दूर से हटी हटी करहब ने त हाथ हार देखे में अच्छा लगते। अच्छा एक काम करो, तू रानी माँ के फोरन बोलबो। नहीं तो ओकरे कहियो देख दे। नहीं दियो बाबा। हे दैया पहले रानी जी के बोलबो ना, हाथ सब के रानियों जी के हाथ देख देबे। एके बेर सेटे देख ना देबै। पहले हमर देख दियो। इकट्ठे देखते। बाबा ओकरा देह समरे छै। ए महावीर जी आसन ग्रहण करू, ओना नहीं तो हुइस जात। ठीक छै बाबा, बोला दे छी। ठीक छै, जल्दी दैया बोलबो। आए